ए गोमती, पहिली बैठ तो। हाँ, काल से नवरात्रि हे, हाँ, त व्यवस्था करना हे ना सब, हाँ। त सुन, मैं ए बार 10 दिन के नवरात्रि हे, त दसों दिन रइहाँ, तहूँ रहिबे 10 दिन। हाँ, त बहिनी, त का करत हन, 10 किलो तोर आलू अउ 10 किलो मोर आलू, ठीक हे? त 20 किलो आलू। अरे चिंटू पापा जात हे ना, सब लेके आ जाही। त हाँ, 20 ठन चिप्स के पैकेट, हाँ, आलू वाला चिप्स के पैकेट, नमकीन, अउ 20 पैकेट ही ना मिक्सचर मंगा लेथन, नहीं, फलहारी मिक्सचर, चाय के संग में खाबो ना, खाली चाय पीबो ना त गैस बन जाथे बहिनी, मोला तो बन जाथे, तोला बनथे कि नहीं, त मैं खाली नहीं पियों, तहूँ झन पीबे, ठीक हे? मखाना, संझा के चाय पीबो ना त मखाना, नहीं, त महंगा तो हे बहिनी, फेर 3 किलो लिख देथव, नहीं, 3 किलो मखाना लिख दे हे। अरे फल ला ना त मैं रोज के मंगा लहाँ, समझे? 1 दर्जन केला तोर अउ 1 दर्जन केला मोर अउ 1 किलो तोर सेव अउ मोर, अउ कुछ होही ना त अउ मंगा लहाँ फल वाला। त रोज ला दिही चिंटू पापा, ओकर चिंता नहीं, ओला लिखे के जरूरत नहीं हे, रोजे से लाबो, फ्रेश रहिथे ना। सिंघाड़ा के आटा कर देथन, नहीं, 5 किलो पूड़ी खाबो दोपहर के अउ रात के, नहीं, वो ठंडा रहिथे, कुट्टू के आटा गरम गरम करथे बहिनी। तहाँ ले दूध वाला ला, एमा नहीं लिखव, दूध वाला ला 2 किलो बढ़वा देथव, नहीं, 1 किलो तोर, 1 किलो मोर, अउ 1 किलो अउ कर देथव, तेमा का होही, दही जमा लेबो। साबूदाना, साबूदाना खिचड़ी नहीं खाबो, हाँ, त साबूदाना खिचड़ी बना लेबो, नहीं तो बड़ा बना लेथव। त मैं ना 3 किलो तोर साबूदाना, 3 किलो मोर साबूदाना, अउ मूंगफली 2 किलो तोर, 2 किलो मोर, है ना गोमती, 5 किलो ना ड्राई फ्रूट मंगा लेथव, कमजोरी नहीं लागही ड्राई फ्रूट खाबो त। हाँ, तेल के पूड़ी झन बनाबे बहिनी, घी के पूड़ी, हाँ, घी के, त 5 किलो घी लिख देथव। ए दे, शुद्ध घी, है ना? अरे, भारी कमजोरी आथे बहिनी, त 10 दिन के उपवास रहिबो। अरे, काय खाना हे, काय खाना हे? एला खा के हमन के कुछ ताकत आही नहीं। अउ सुन, काम वाली ल चेता दे रहिबे, पूरा 9 दिन छुट्टी नहीं मारही, नागा नहीं करही, अउ पूरा सुबह से रात के 9 बजे जाही, खाना वाना सब वही बनाही। हाँ, दे देबो पैसा। का बना, हमन ला अलकरहा लागही, चक्कर खा के गिरत रहिबो। हाँ, नहीं, हमन नहीं सकन, त एक कुछ खाना हे, त हमन ला बहुत कमजोरी आही बहिनी, त वही ह सब पूरा काम कर दिही, ठीक हे? त ए तोर जिम्मेदारी हे। गोमती, हमन ना एक ठन चार्ट बना लेथन, कतका बेर काय खाबो करके, ठीक हे? त हमन 6 बजे उठ जाबो बहिनी, अउ 7 बजे तक पूजा उजा हो जाही ना, तहाँ आलू के चिप्स अउ फलहारी मिक्सचर के साथ म चाय पीबो, ठीक हे? 7 बजे, अउ 8 बजे हमन एक एक गिलास दूध पी लेबो, ठीक हे? अउ 9 बजे ना केला, सेव, मौसम्बी के जूस, ये सब हमन 9 बजे पी लेबो। त दोपहर के ना फिर हमन ना बढ़िया आलू के सब्जी बनाबो रसादार, नहीं, अउ तहाँ ले ना वो सिंघाड़ा के पूड़ी बना के खाबो, ठीक हे। तहाँ ले ना हमन वही 2 बजे करीब साबूदाना के ना खिचड़ी या तो फिर ना हमन साबूदाना के बड़ा खा लेबो, नहीं, हाँ, अउ संझा के चाय अउ मखाना खा लेबो। अउ 6 बजे हम दही, अच्छा, शाम के नहीं दही ना, त दही कोई बात नहीं, हमन सुबह दही खा लेथन, अउ शाम के दूध पी लेबो, नहीं, हाँ, त हो गे, ठीक, वो एडजस्ट हो गे, ठीक हे। तहाँ ले रात के फेर हमन सिंघाड़ा के पूड़ी अउ आलू के सब्जी खा लेबो, नहीं। अउ सूते के समय हमन जे ये मंगाए हन ना, ड्राई फ्रूट, ड्राई फ्रूट ला बने कुचर के अउ घी म डाल के, है ना, अउ ओमा शक्कर मिला के खा लेबो अउ दूध पी लेबो एक एक गिलास, अउ सूत जाबो, है ना। अतका म तो चल जाही नहीं, अउ कमजोरी नहीं लागही मोला, अइसे लगत हे गोमती। करके देखत हन, नहीं तो अउ कुछ मंगा लेबो, हाँ, कुछ अउ मंगा लेबो। देख तो कतका कठिन उपवास हमन रहत हन। ए सब ना हमन के भक्ति हे, भक्ति हे बहिनी, भक्ति हे, हाँ। दे दे छोट चिंटू पापा ला, ठीक हे बहिनी, हाँ।